तो जैसे कि तू रोज खानु उज्जर चावल और पियर गेहूं, अब तोरा करिया खाए ला मिलते हवा। अरे तो खाए में इतना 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 फायदा कल की कि हमरा चीनी के अथी हले से सब काम गेलै, चीनी के रोग काम गेलै, काम गेले है। और पहले आम मोटा हले से तू पेटो कम लेकिन गेलै। लड़का ठीक नहीं, तू बार बार तू रंग भेद करे, तोरा मारबो हम ना। ओ मेरे देश की धरती हो, ओ मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती। आ आ, बस बस हो गले। ई बताई कौची कि धरती से का उगला है? सोना और हीरा मोती। हीरा कैसन होवा है? उज्जर। मोती कैसन होवा है? पियर। बक साला मोती। उज्जर। हाँ हमर घर लेकिन मोती पियर हो गेलो। अच्छा अच्छा, तो हाँ। नकली मोती हो तो। हाँ। और सोना, ये सोना कैसन होवा है? सोना पियर होवा है। पियर होवा है। अब देखी, अब तोरा हम ऐसन जगह ले लियो है हाँ जहाँ के सोना होवा है कैसन मालूम कैसन? कैसन? तोर चश्मावा जैसन। करिया जी। हाँ करिया, एकरा ब्लैक गोल्ड बोला है। अब कैसे? कैसे? जे एन्ने के धान के देखी हाँ है ना, खड़ा खड़ा एकदम। हाँ खड़ा खड़ा छोटा छोटा गो। हाँ एन्ने के धान देखी, एन्ने के- केतारी के पेड़ नियन लग रहे है। तो अंतर काहे दोनों में? बड़ा है वो छोटे जी। तो ई खाली ऐसे ही बड़ ना है, एकर काम भी बहुत ऊंचा है। जैसे? जैसे हाँ कैंसर से लेकर के हाँ डायबिटीज तक जैसन घातक घातक बीमारी के हाँ जड़ से दूर कर देवे वाला ये सब के पास ताकत है। मैं कौची तू मजाक कर अरे रहा है? मजाक ना कर रही है, सही बात बता रही है। अच्छे एगो दू गो इंजीनियर हलथिन, अच्छे ऐसे हमनी दोनों अपन अपन नौकरी छोड़ के आके मगधी बॉय शुरू कैली, एकदम। और उसी हनियो अपन अपन नौकरी छोड़ के शुरू कैलथिन कौची? कौची? खेती। ए, बुढ़वा के है का एकदम? बुढ़वा है ना तू, तू बुढ़वा के है। अभी बात सुन, पहले कहल जा है कौची कि उत्तम खेती मध्यम बान। हाँ ऐ पहले कहल जा हलै। और आगे? और आगे है कि कौची निषिद्ध चाकरी ऐसे करके थोड़ा तुरंत ना बाबा। आवा है सुनना। हाँ। माने टॉप में खेती, हाँ। ओकर बाद बिजनेस, हाँ। ओकर बाद नौकरी। लेकिन अब उलट गेलै जमाना, पलट गेलै। अब कौची है सबसे पहले नौकरी। बियाह भी कर ला है। हाँ लेकिन हाँ वो दोनों भाई इसको पलट दिए फिर से। हाँ। हाँ तो आहू जरी मिलवावा ही उनखरा से। हाँ, चला मजा आई भेंट तो। करावा ही, आवा। चला त ई देखू हथुन भेजिटो कोची नाम हलै कंपनी वेजिटो एग्रो प्राइवेट लिमिटेड। हाँ घाट प्राइवेट लिमिटेड। उनकर दोनों जे लइकवन हनु ना, उ लइकवन की बाबूजी हथिन। त जरी बाबूजी से पूछा ही कि पहले तो अपन नाम बताऊं सब दर्शक के। हमर नाम है रुद्रेश्वर प्रसाद शर्मा। हाँ। पहले हम जहानाबाद जिला के हाँ। रतनी फरीदपुर के हाँ। नारायणपुर पंचायत के पूर्व मुखिया हलिए। अच्छा मुखिया जी हनु। हाँ अच्छा। तो हम अपना लड़कन दोनों के बोकारो पढ़लिए। हाँ वहाँ वहाँ से 10th 11 तक वहीं से चेन्नैया स्कूल से करेलिए। अच्छा। हाँ। और ओकर बाद एगो के भोपाल से इंजीनियरिंग करेलिए, वाह। एगो के चेन्नई से इंजीनियरिंग करेलिए। हाँ तो नीतीश मंगलम जो है हाँ। वो टाटा के टीसीएस कंपनी में नौकरी कर ली इंजीनियर के पद पर। अच्छा। वहाँ नोएडा में। हाँ और रुपेश मंगलम जो है हाँ। वो अजमेर में जियो में इंजीनियर पद पर वहाँ बहाल हो तो हमरा लगा हो कि ओनी जब छोड़ के अइलथुन न नौकरिया करे खेतिया, हाँ। सपोर्ट तो ना कैलू होवे शुरू में तू। एकदम नहीं कर लेथिन, घरो दिमाग में होते चाहे भले मुखिया जी रहथिन चाहे कुछो रहथिन कि बेटवा कम से कम सरकारी नौकरी करे। ना ना तो शुरू में तनी हमरो उठपटांग लगल है, हाँ। लेकिन जब ऑफिसवा में नोएडा गेलिए ना, हाँ। और जब बड़ा बड़ा कंपनी के डायरेक्टर आके मिले लगल हाँ। तो कहलकी कि अरे आवे वाला दिन में तो एकरे क्रेजे हो, वाह चूंकि ऑनलाइन मार्केटिंग के कंपनी है। हाँ। और अपना कंपनी से उतार दिलके ब्लैक राइस और ब्लैक गेहूं जी। तो हम पर साल बीज ला के दिलके तो हम यहाँ रोप दिलिए। वाह। तो रोप दिलिए तो खूब बढ़िया 1.5 मन धान होला, अरे काठे वाह। मन काला गेहूं होले। एक नंबर। तो ई साल 300 भी एकड़ में लगवेलकी है सब, लेकिन 4 जिला मिला के काला धान। अच्छा। और 1000 एकड़ में काला गेहूं लगावे के टारगेट है। हाँ जी तो एगो बात बताऊं चाचा जी, जब पहला बार धनवा उगले हलो तो तोरा देखे में कैसन लगले लो? काला काला बाल हली, इतना लंबा लंबा बाल होली हल, खूब धमका हली त। ना धमका ली उ सब बात में हम पूछते हो। जैसे कि तू रोज खानु उज्जर चावल और पियर गेहूं, अब तोरा करिया खाए ला मिलते हवा। अरे तो खाए में इतना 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 फायदा कल की कि हमरा चीनी के अथी हले से सब काम गेलै, चीनी के रोग काम गेलै। काम गेले है। और पहले आम मोटा हली से तू पेटो कम लेकिन गेलै। लड़का ठीक नहीं, तू बार बार तू रंग भेद करे, तोरा मारबो हम। ना हमरा ओकरा से प्यार हो गेलो है। हाँ, है ना? तब तू बार बार पूछे ही करिका चश्मा काला पहन ले, उज्जर का ना पहनला तू, काहे कि करिया से प्यार है हमरा। है ना? तब हाँ तक सबके कही कि ई जे है ई अंकल के सपोर्ट करथिन एकदम। और भैया जो दोनों हथिन हाँ। वो रियल मगधी बॉयज हथिन जी। सपोर्ट करथिन। हाँ। ई इंडस्ट्री के एकदम आगे बढ़ाना है, पूरा बढ़ाना है। काहे कि इंडस्ट्री में पोल्यूशन नहीं है, सबसे बड़का चीज। सबसे बड़का यही चीज ना है। धुआं निकलना है ना अब कोई बिना- रेसिड्यू। अब ई सब लइकन आवे वो खाद के फैक्ट्री भी लगावित है। हाँ। अच्छा। और गेहूं और चावल के प्रोसेसिंग पॉइंट लगावित है। हाँ। और हमें 100-200 आदमी के तुरंत रोजगार मिले जाए। बस बढ़िया। एक और नंबर का, यही यही चीज तो है। चाहिए। यहाँ से पैक होके हाँ। सीधे नोएडा जते, एक बाद से फिर भारत में डिस्ट्रीब्यूटर से बिक्री होता है चला, और एक यूरोप भी नंबर। जाला है। बहुत बढ़िया। तो यहाँ के चावल यूरोप तक जते। ले झंडा यूरोप तक पहाड़ जी तो जते। मगध झंडा के यूरोप एकदम। तक। जहानाबाद लिखा रहता है एकदम पैकेट पर। अब ये बात पर भारी गर्व है हाँ। कि अब ऐसा ऐसा इंजीनियर बड़ा बड़ा पद छोड़ के हाँ। और खेती करे आवित है। अब एकरा पर हम तोनी के समाचार मगधी बॉय। मगधी मगधी बॉय बॉय। के माध्यम से मांगे ही है हाँ। कि बिहार के मुख्यमंत्री माननीय नीतीश कुमार जी, हाँ। भारत के राष्ट्रपति माननीय प्रधानमंत्री माननीय मोदी जी से हाँ। कि इस तरह के प्रोजेक्ट पर हाँ। जे जे कृषि के प्रोजेक्ट लगी लाखों लाख खर्चा करके लाभ इतना से कोई फायदा न है। कोई फायदा आ ई सब जे लड़की से सब डायरेक्ट दोगुना लाभ होता है एकदम। और दोगुना लाभ इसका होते है, मतलब स्वस्थ है होते कि है। सरकार सही नीति पर इन्वेस्ट नहीं कर रही है। जी अलवला रही है। सरकार सही जगह पे इन्वेस्ट करे, इन वीडियो देखे सरकार जी। और चाचा के बात माने। और नहीं तो सरकार के कोई बाल बच्चा देख रहा है, भतीजा भगिना मौसा के बेटा कोई देख रहा है, सरकार तक के पहुंचा दे वीडियो पहुंचा दे अपना चाचा मौसा के, हाँ। ताकि वो समझ जाए थोड़ा ना तो अभी तक कहाँ तो इन्वेस्ट अभी करना तक है। तो हमने अपन खेत बाड़ी बेच के हाँ। एकरा में पूंजी लगा के यहाँ तक बढ़ा दिली है। हाँ। और अभी आगे जितना बढ़े भाई, हाँ। लेकिन अगर सरकार एकरा पर ध्यान दे के प्रोत्साहित करे ई सब लइकन के, हाँ। तो पूरा बिहार काला गेहूं और काला चावल के एकदम गढ़ बन जेतै। गढ़ बन जेतै। आ स्वस्थ बिहार रहते तबे ना समृद्ध आ एक बिहार नारा है होतै। कि स्वस्थ बिहार समृद्ध बिहार से हाँ। स्वस्थ भारत समृद्ध भारत की ओर ये अग्रसर होते। जी, एकदम होता है, एकदम। एकदम होता है। तो हमनी के दर्शक के तू बताहू कि कहाँ से ई मतलब ख्याल अयली कि करिया गेहूं और करिया चावल के उपज कइल जाए। पहले तो तोहनी सबके बड़ी बड़ी धन्यवाद कि तोहनी हमारे फार्म तक आयल, देखल, एकरा वीडियो के बनावित है। हाँ। एकरा लगी बड़ी बड़ी तोहनी बधाई के पात्र है कि यहाँ के कुछ किसान के मतलब जागरूक करे लगी, उसमें आप लोग भी कुछ अपना योगदान दे रहे हैं। बस बस। बाकी हमने नोएडा में हम TCS में इंजीनियर है लिए और नोएडा में अपन ई कॉमर्स कंपनी चलावा है, भेजिटो कार्ट प्राइवेट लिमिटेड करके। अच्छा। कौन सी नाम है? Vegito cart private limited. Spelling? VEGITO। भेजिटो मतलब सब्जी उपजी हो गेलै। अच्छे। अब काट काट मतलब जरा में रखल जाए। हाँ, मतलब बास्केट टोकरी हाँ, सब। हाँ, हाँ, हाँ। हाँ, समझ गेली। हाँ। Vegito cart private limited e commerce company है नोएडा में, हाँ। जकरा से अभी 10,000 से ज्यादा कस्टमर हमरा से ऑर्डर करे थी ओकरा में। बाप रे। तो ओकरा में हम पहले तो सब्जी और फल से स्टार्ट कर ली हल, लेकिन कस्टमर के डिमांड के देखते हुए हाँ। अभी ओकरा में सब्जी फल राशन हाँ। ग्रोसरी के सब सामान ओकरा में हमने डिलीवर करे ही। ठीक है बा। तो अभी त जितना ई डिलीवर करे के चक्कर में कहीं गेहुआ पर और चरवा पर पेट्रोल उट्रोल ना गिर गेलै जी कि देखलू करिया हो गेलै तब करिया करिया निकाल रही है। करिया ना, ना, धान यो निक काला गेहूं काला चावल जो है ना स्वास्थ्य के लिए बहुत ज्यादा लाभदायक है। तो एक बार ई तोरा कैसे कॉन्सेप्ट पता चलो? हां कहां से एली कॉन्सेप्ट एली कहां से? कॉन्सेप्ट जो काला चावल जो है ई मणिपुर में बहुत ज्यादा पहले से खायल जाए थे। ऐसे तो भारत में मौर्य काल में भी खायल जा रहा, अच्छा लेकिन धीरे धीरे चाइना चल गए और भारतीय में न रहले। बता। लेकिन मणिपुर में आज भी काला चावल खायल जाए, वहाँ चखाओ कहल जाए एकरा। चखाओ। हाँ चखाओ बोलल जाए। अच्छा। जो काला यही चावल भाषा है स्वास्थ्य कि के लिए चखाओ। बड़ी बेनिफिशियल है। हाँ। और जो काला गेहूं जो है हाँ। मोहाली एग्रीकल्चर इंस्टीट्यूट है पंजाब में, हाँ। ओकरा में एकरा डेवलप करल गेली है। अच्छा वाह। जो बड़ी ज्यादा स्वास्थ्य के लिए बड़ी ज्यादा लाभदायक है। तो ये काला चावल है, पहले हम एक बार अपन खेत में लगा के देख लिए हाँ। कि बिहार के जलवायु में ये सक्सेस है कि ना। हाँ। लेकिन जब लगेली तो बड़ी बढ़िया दर मन गेलै अच्छा और बड़ी बढ़िया फसल होली। अरे वाह। तो जितना भी मेट्रोपॉलिटन सिटी है भारत के, वहाँ आजकल 400 रुपये से लेके 800 रुपये किलो तक काला चावल बिकी थे। तो अरे हम हूँ- बाप रे। कितना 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 कितना? 400 रुपये किलो से लेके 800 रुपये किलो तक। तो तोर चावल हम काहे खरीद, हम उजर चावल ना खाते खेबै। इतना पैसा कहाँ से देती सर? काला चावल खाए के पीछे कारण ये है हाँ। कि जे अगर डायबिटीज के तू पेशेंट है हाँ। और 3 महीना अगर रेगुलर खा है हाँ। तो 3 महीना बाद तो दवाई छूट जाए एकरा में। ये क्या बोल रहे हैं आप? सही बात है, डॉक्टर के रिसर्च है, लोग पर प्रत्यावल है, बड़ी मनी लोग यूज कर लेती है, उनका दवाई 3 महीना के बाद शुगर लेवल 100 से नीचे आ गई है। ये तो बताइए। ये तो शुगर त दवाई पे खर्चा करे से अच्छा तो आदमी चावरे पे खर्चा करे। चावले पे चावले खर्चा। खात। ई तो एगो डायबिटीज के होले। हाँ। एकर अलावे जरी ऐसे ऐसे घुर जाऊं कैमरवा ऐसे। हाँ बोला। ई तो डायबिटीज पर होले। हाँ। एकर बाद कैंसर पर, एकरा में एक एंथोसाइनिन नाम के हाँ। एक एंटीऑक्सीडेंट हो गई अच्छा। जो कैंसर के लिए बहुत ज्यादा लाभदायक है। अगर तू पहले से खाई है तो तोरा कैंसर न होवे के संभावना के बड़ी कम कर देत। अब अगर तोरा कैंसर होल है तब तू खाई है तो तोरा दवाई में, कीमो में, मतलब आपके लाइफ स्टाइल को और बढ़ा देगा, लाइफ स्पैन। आई तेको बात हमर तोन ढेर फेंका हो, समझ चर्बी हो गेलो ज्यादा, कोलेस्ट्रॉल कोलेस्ट्रॉल के बड़ी कम करे है। कोलेस्ट्रॉल लेवल के और डायबिटिक लेवल के कम करके शुगर के लेवल के 100 से नीचे कर दे। मोटापा घटावे में, आपका घुटना के दर्द वगैरह में भी, लीवर के तेरा 50 केजी दे दे हाल ई खाइती बड़ी मोटा हो गेलै, लेके जाता ना वहीं से। हां उतना में हो जमी पतरा रे, हो जे 50 केजी गायब थोड़े ना तो हमरा ही 50 केजी, हमरा तो फैट है खाली। पापा के शुगर है, मम्मी के घुटना में दर्द है, त ले ली है 1 क्विंटल का कहियो ना ना ले लिया घाटा लग जते ना किसाने लगी है। अकर मेन हमनी के उद्देश्य कहले कि हमनी 400 रुपए किलो एक एलवर्ल्ड कंपनी है वहाँ हरिद्वार में, ओकरा से खरीद के अपन कस्टमर के बेचली ई कॉमर्स साइट पर। कस्टमर के डिमांड है ओकरा पूरा तो करबहु तू, तो कहीं से तोरा भी नहीं है तो कहीं से लेके देबहु, तो लेके देहली हमने। लेकिन जब एकरा देखली कि हम एक बार मणिपुर से बीज लाके अपन गाँव में, जहानाबाद बिहार में हमारे घर है, वहाँ लगेली। तो गाँव के नंबर बता दो। पतियामा गाँव है, सकुराबाद थाना, जिला जहानाबाद। जिला जहानाबाद, सकुराबाद थाना, गाँव पतियामा। गाँव पतियामा। तो यहाँ लगेली तो जलवायु में बड़ी बढ़िया फसल होली एकर। अच्छा। तो जब बढ़िया होली तो हम सोची कि जे हम 400 रुपए किलो ओकरा से खरीद के बेची थी, तो काहे नहीं यहीं अपने ही अपन सब किसान के लगवावल जाए। अच्छा। तो यहाँ के किसान के भी आय बढ़ते और वहाँ के जो मध्यम वर्ग, 400 रुपए किलो चावल मध्यम वर्ग तो खरीद के खेती ना कहियो ना खातो, तो मध्यम वर्ग के थाली तक पहुँचावे लागी ताकि ओकरो रोग से निजात मिले। एकरा लागी हमने बिहार के किसान के लगवावे लागी स्टार्ट कर ली। एक नंबर ताली मारो पहले। तो पहले तो दर्शक से सबसे अनुरोध है कि इनकर कॉन्टेक्ट डिटेल सब दे देवल जतै, जितना किसान हथुन संबंध में तो के सब के, जितना हहु किसान का हमनी के वीडियो देखे वाला किसान सब भी किसान हथिन, किसान के बाल बच्चा हथिन, सब हथिन, तो सब एकर खेती शुरू करू। काहे कि एकरा से एक तो मध्यम वर्ग तक ही पहुंच जतै आ दूसरे कमाई बहुत होतो एकरा से। अब एकर हम और दूसरा व्यू बतावे है। हां बतावा कि एकरा से 3 तरह के फायदा है। हां बताओ। अभी तो हम पूरे लॉकडाउन में पूरे बिहार के मगध एरिया में घूम घूम के पहले किसान के ऑलरेडी पहले बहुत ठगल जा चुकी है। बीज बेचे वाला कंपनी आके तरह तरह के वादा करके उनका मूर्ख बनावल गए है। सही बात है। लेकिन अब किसान को प्रोत्साहित करके वापस खेती के तरफ मोड़ली है हमनी और 300 एकड़ में काला धान लगवेली है। और किसान बिहार में 300 एकड़ ना जमीन है, बहुत जमीन है, हजारों हजार एकड़ है, सब में लगना चाहिए काला धान काला गेहूँ। एकड़ तेकड़ भूल जाओ, किलोमीटर मिले मिल इतना मिल इतना मिल ढेर है जी। सब सब लगाओ भाई, सबके फायदा है, तोर फायदा है, हमनी के फायदा है, किसान के फायदा है, मध्यम पैसा रगड़ के छप समझ ला। तो फायदा होले आज तोरा खरीद दे ट्रैक्टर, चिंता मत कर। तो एकरा का है कि जब किसान लगता थी तो बिहार सरकार के पैक्स के जो धान खरीदे के रेट है वो 1800 रुपए क्विंटल है। अच्छा। हम किसान से स्टाम्प पेपर पर एग्रीमेंट कर ली है कि हम बिहार सरकार के रेट से दुगना रेट पर 3600 रुपए क्विंटल या बिहार सरकार के जो भी रेट रहते ओकर दुगना रेट पर हम हमारे कंपनी भेजिटो कार्ड प्राइवेट लिमिटेड नम्मा लिख रख ला, भेजिटो कार्ड प्राइवेट लिमिटेड लगावा करिया धान 3600 रुपया, फिर जे भी रहे रेट सरकार के पैक्स वाला ओकर दुगना में ई खरीद एकदम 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 पूरा फायदा वाल। तो पहला फायदा ये होले कि किसान के आय डबल हो गए। बिल्कुल। दूसरा फायदा कि इतना ज्यादा स्वास्थ्य बेनिफिट है एकर। पहले खोजला पर कैंसर के पेशेंट मिला है और हर गांव में 2 4 5 गो कैंसर के पेशेंट मिले। सही बात है। तो अगर बढ़िया जब तक पौष्टिक अनाज ऑर्गेनिक जैविक अनाज न खेतन तो शरीर के इम्यून सिस्टम प्रतिरोधक क्षमता कैसे बढ़ती। आज जैसे कोरोना में ढेर आदमी पटका गए हलथिन। हाँ, तो इम्यून मजबूत न रहबा त कौची चलबा, ऐसे डोल जाबा। एकरा खाए से प्रतिरोधक क्षमता इम्यून सिस्टम भी बड़ी मजबूत होवे। त इम्यून सिस्टम है ना हो, कमेंट में लिखा है मास्क कहाँ है भैया, काला मास्क के ना जरूरी रे, ताकत है ना यार। तो पहला फायदा कि किसान के आय दुगना होलै, दूसरा फायदा कि स्वास्थ्य सुधरतै, और तीसरा फायदा कि हमनी अपन गांव में एगो फूड प्रोसेसिंग यूनिट लगावे जाय छी। अच्छा वाह, एक नंबर। सकुरावा थाना के पतियामा गांव में एक फूड प्रोसेसिंग यूनिट लगावे जाय छी, जेकरा में काला चावल के, काला गेहूं के, सबके मसाला के, तेल के, इस सब के प्रोसेस्ड होके अपना पैकेजिंग में पैक होके इस सब बड़े बड़े शहरों में, मॉल में, मेट्रोपॉलिटन सिटी में, ई कॉमर्स साइट पर जाते। तो इस सब के नौकरी मिलेगा, मतलब रोजगार के जनरेशन कर रहे हैं। तो रोजगार ऐजे के आदमी के देबो ना। हाँ, यहाँ अगल बगल के सब गाँव तैयार काबिल बना, पहले काबिल मिलतो या नौकरी। गाँव के जवार के अगल बगल के लोग के अच्छा खासा लोग के रोजगार मिलते। ताकि लॉकडाउन में सुन रहा कि हर जगह के लोग, बिहार के इतना लोग यहाँ तो हैं, पैदल चल के बिहार आ के लोग रहा वहाँ है। हैं। तो बिहार के में का कमी है भाई? हाँ। यहाँ काहे ना रोजगार हो सके? एकदम हो सका है। बिल्कुल। बिहार के एगो लघु उद्योग के राज्य के रूप में डेवलप करे लगी हमनी काम करे छियै। एकदम बढ़िया मगधी बोल जा तूनी। ई सही मगधी बोल दे रहल तूने। हाँ। हाँ ई देखो काला गेहूं है, ई वाली। हाँ, ई काला गेहूं के आटा है, यही काला चावल के आटा है, जेकर डोसा इडली भी जे खेते हैं। अच्छा। काला चावल के साउथ इंडियन में काला चावल के आटा के बड़े उपयोग होवे है डोसा। ना वहाँ इतना ताकतवर ताकतवर साउथ वाला हीरोइन रहा है रे। हाँ जी, कहीं यही चावल खाला के बाद तो सब मतलब हाँ, यही यही चावल के आटा, यही आटा खा के हमरा लगा रजनीकांत साहब के मारा एकदम है ना? काला चावल के आटा के डोसा इडली भी बनता है, तो काला गेहूं के आटा के रोटी पूरी लिट्टी जे खाए तो से खा। एक बार सत्तू के लिट्टी एकरा में खा के देख, एकरा में खा के देखे बड़ा मजा आए। हाँ। काला तो गेहूं आहू और खाहू आवरी कुछ आहू और धान और गेहूं लगाहू ता खाहू। एगो एक नारा लेकर चल रहे हैं बिहार में भारत लगे। अच्छा। स्वस्थ बिहार समृद्ध बिहार से लेकर स्वस्थ भारत समृद्ध भारत की ओर। वाह वाह वाह। स्वर्णिम भारत के इतिहास में भी पहला जो कदम था वो मगध उठाया जी। और आज के वर्तमान भारत के भी स्वर्णिम बनावे पहला जो कदम है वो मगध है उठाया है। ये मगधी वंश के समासी है। और तोहनियों से रिक्वेस्ट है कि वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करूँ ताकि एकर लाभ बहुत लोग तक पहुँचे। हाँ। कॉन्टेक्ट करूँ। हाँ, जिनकर जिनकर बाबूजी और खेती करातीन हाँ। तो बाबूजी को समझाओ कि खेती करो पापा। काला गेहूं हाँ। लगावा, काला चावल लगावा, एकदम रेट इनकम भी डबल हो जातो, हाँ। और स्वास्थ्य भी सुधारतो, स्वास्थ्य भी सुधारतो। बाल बच्चा सब अगल बगल के लोग तो एक दिन याद हो बम्बई में चश्मावा लगा के हम ऐसे काली हॉल की सोच रहे हैं दूरदर्शिता वाला चश्मा वाला चश्मा। तो काली हॉल ना हाँ। कि कौची के फैक्ट्री लगाई कौची के इंडस्ट्री, तो काली हॉल ना चाउर के इंडस्ट्री गेहूं के इंडस्ट्री, तो देखे ही दोनों लगा दे एकदम लगा देलती। है ना? तो ये इंडस्ट्री के फलना है फूलना है, हाँ। लेकिन तोहनी के सहयोग से होता है। सहयोग से शेयर करू। शेयर करू एकदम दंदना देहू तब न होता है। जय मगध, जय बिहार, जय हिंद।